टार्ज़न की वापसी। कहाँ पे वापसी? टार्ज़न आया कहाँ से, कहाँ जा रहा है वापस आकर? ये हैं हमारे टार्ज़न, पाकिस्तान के टार्ज़न जनाब आसफ़ अली ज़रदारी साहब। पाकिस्तान के सदर हैं, दूसरी मरतबा पाकिस्तान के सदर बने। और अभी सदर ज़रदारी साहब की उम्र ही क्या है, कई मरतबा पाकिस्तान के सदर बन सकते हैं। मियां नवाज शरीफ का रिकॉर्ड है 3 दफ़ा वज़ीर आज़म बनने का, इनका रिकॉर्ड बन सकता है 4 दफ़ा सदर पाकिस्तान बनने का। आसफ़ अली ज़रदारी साहब के पाँव में मोच आ गई थी और ये दुबई में 1 महीना तक क्या पजीर रहे और पाकिस्तान में नहीं। शायद किसी ने कह दिया था कि आपने पाकिस्तान आना है तो आपके पाँव में घुंघरियाँ पहनी जाएंगी, आपको झांझरें पहनाई जाएंगी, आपने नाचना है। क्योंकि नाच नहीं सकते थे इसलिए वहाँ पे इन्होंने 1 महीना क़याम किया। वहाँ से पाकिस्तान आए तो सीधे ऐवान सदर नहीं गए बल्कि वहाँ से कराची गए, कराची में मौजूद हैं। आज उनके हवाले से खबर आई है कि आसफ़ अली ज़रदारी साहब ने फ़ैसला कर लिया है। क्या फ़ैसला कर लिया है? फ़ैसला किया गया है कि वो ऐवान सदर में बैठेंगे। वहाँ पे मौजूद थे तो पाकिस्तान में जनाब यूसुफ रज़ा गिलानी साहब सेनेट के चेयरमैन हैं, उन्होंने दबा के डट के सदारत की, क्योंकि वो कायम मकाम सदर थे और उन्होंने सदर के पूरे इख्तियारात इस्तेमाल किए। आइनी तरमीम पर साइन, उस पर साइन, नोटिफिकेशन पर साइन, ये सारा कुछ जनाब मखदूम यूसुफ रज़ा गिलानी साहब करते रहे। तो जैसा कि कहा कि टार्ज़न की वापसी हो गई है, लेकिन इन्होंने रूट भी तब्दील कर लिया है। शायद इनका दिल नहीं लगा कि ऐवान सदर से बाहर बैठे हुए। कहा यह गया खबर में कि आसफ़ अली ज़रदारी ने सदारती उमूर वहीं पे बैठ के कराची में बैठ के अदा किए थे। अब वो मुकम्मल तौर पर सेहतयाब हो चुके हैं। आसफ़ अली ज़रदारी मुकम्मल तौर पर सेहतयाब हो चुके हैं, लेकिन आसफ़ अली ज़रदारी अपनी सेहत का बहुत ख्याल रखते हैं। मियां नवाज शरीफ साहब से मिलने गए तो उस मौके पर एक दफ़ा पहले भी ये मियां नवाज शरीफ साहब से मिलने के लिए जाना चाहते थे। अब्बास शरीफ साहब का इंतकाल हो गया था तो मियां नवाज शरीफ साहब ने इनसे मिलने से इनकार कर दिया। जब बाद में इनकी मियां नवाज शरीफ साहब के साथ गाड़ी छिनने लगी तो फिर मियां नवाज शरीफ से इनकी 1, 2, 3, 4, 5, 6 कई मुलाकातें हुई और अब तक हो सकता है कि दर्जन भर से ज़्यादा मरतबा ये मियां नवाज शरीफ साहब से मिल चुके हों। जैसा कि इनसे मियां नवाज शरीफ ने 1 मरतबा मिलने से इनकार किया था। ये वही दौरानिया है जब शहबाज शरीफ कहा करते थे ज़रदारी को घसीटूँगा, उल्टा लटकाऊँगा, पेट फाड़ के पैसे निकालूंगा। और उन्हीं दिनों आसफ़ अली ज़रदारी की तरफ से मियां नवाज शरीफ को कहा गया था कि ये पाकिस्तान का बहुत बड़ा नासूर है। बहरहाल पुरानी बातें दोहरा के हम ये नहीं चाहते कि इनके दरमियान आज चपकलश हो जाए। वैसे इनके दरमियान चपकलश वाली कोई बात भी नहीं है, कोई मामला नहीं, कोई मसला नहीं। पहले जो कुछ होता रहा उस सब को भूल कर ये इक़्तिदार के गिर्द मखील की मक्खियों की तरह, शहद की मक्खियों की तरह या दूसरी मक्खियों की तरह चिमट चुके हैं। उससे हटने के लिए बिल्कुल भी तैयार नहीं है। तो आसफ़ अली ज़रदारी की तरफ से किसी दौर में ये कहा जाता था। तो यहाँ पे ये एक बात मेरे जहन में अभी आ गई कि आसफ़ अली ज़रदारी साहब मियां नवाज शरीफ साहब से मिलने के लिए जाती उम्र गए तो अपने साथ अपनी भिंडियाँ भी ले गए थे, पकी हुई भिंडियाँ। मियां नवाज शरीफ साहब ने नाव नोश किया। मियां नवाज शरीफ साहब ने पाए खाए, खदें खाई, मुर्गी खाई, तितर खाए, बटेर खाए, जो भी इन्होंने खाना था खाया पिया, हलवा भी खाया होगा और भी बहुत कुछ खाया होगा मियां नवाज शरीफ साहब, क्योंकि इनका टेबल भरा हुआ होता है। आसफ़ अली ज़रदारी ने अपनी भिंडियाँ निकाली, टिफ़िन खोला, अपनी भिंडियाँ शायद रोटी साथ लाए थे या वहीं से मियां नवाज शरीफ साहब की दी हुई रोटी थी, वो उन्होंने अपनी भिंडियों के साथ खाई। तो आसफ़ अली ज़रदारी साहब को कहा जाता है कि शुगर भी है, शुगर के लिए भिंडियाँ बहुत मुफीद हैं। आसफ़ अली ज़रदारी साहब की यही एक खुराक रह गई है, दवाइयाँ खाते हैं। अगर उनसे पेट भरने से रह जाए, अगर पेट भरने से रह जाए दवाइयों से तो फिर भिंडियाँ खा लेते हैं, मूलियाँ खा लेते हैं, खीरे खा लेते हैं, क्योंकि इनमें किसी किस्म की कोई शुगर नहीं होती। तो आसफ़ अली ज़रदारी साहब की यही खुराक है। बात हमने की कि आसफ़ अली ज़रदारी ने एक मौके पर कहा था कि मेरा ठिकाना जेल में है या फिर ऐवान सदर में है। ऐसे मुझे याद आ गया अताउल्लाह शाह बुखारी साहब कहा करते थे कि हमारे 2 ही ठिकाने हैं, रेल या फिर जेल, क्योंकि उनके बहुत ज़्यादा सफ़र हुआ करते थे रेल के। और
جب وہ سفر کرتے تھے، ریل میں سفر کرتے تھے، جب سفر نہیں کرتے تھے تو ان کو انگریز نے پکڑا ہوا ہوتا تھا، وہ جیل میں ہوا کرتے تھے۔ آصف علی زرداری کی طرف سے کہا گیا تھا کہ میرا ٹھکانہ ایوان صدر ہے یا پھر جیل ہے، لیکن اب ایسا نہیں ہے، کیونکہ آصف علی زرداری صاحب کی طرف سے کوئی اور روٹ اختیار کیا گیا ہے۔ ویسے ایک شعر بھی یاد آتا ہے جب آصف علی زرداری کہتے ہیں کہ میرے دو ہی ٹھکانے ہیں، اور عطا اللہ شاہ بخاری نے بھی کہا تھا کہ میرے دو ہی کسی شاعر نے کہا کہ دنیا میں ٹھکانے دو ہی تو ہیں، آزاد من انسانوں کے تخت مقام آزادی کا۔ بہرحال آصف علی زرداری پہلے تو ان کا یہ روٹ تھا کہ جیل سے ایوان صدر، لیکن اب ان کا روٹ تبدیل ہو گیا ہے، دبئی گئے ہیں، وہاں سے پاکستان واپس آئے ہیں، کراچی چلے گئے ہیں، اور کراچی سے پھر یہ ایوان صدر اب جائیں گے۔ پہلے بھی ایوان صدر جاتے رہے ہیں، تو پہلے ان کا یہ تھا کہ جیل اور ایوان صدر، لیکن آج حالات یہ ہو گئے ہیں جب سے پی ڈی ایم کی حکومت آئی ہے، اور آئندہ بھی ان کی 12 سال نہیں، 14 سال نہیں، بلکہ 20 سال کی پلاننگ ہے۔ 26ویں آئینی ترمیم کر دی گئی ہے، 20 سال تک ان کا پورا مکمل پروگرام ہے کہ انہوں نے اقتدار میں رہنا ہے۔ سامان 100 برس کا، کل کی خبر نہیں، پل کی خبر نہیں۔ بہرحال سامان تو ان کی طرف سے 100 برس کا نہیں، بلکہ آصف علی زرداری کی بات کی جائے، میاں نواز شریف کی بات کی جائے، شہباز شریف کی بات کی جائے، حتیٰ کہ خواجہ آصف کی بات کی جائے جو 3 میں ہے نہ 13 میں ہے، وہ گھر بھی رہتے ہیں، گھاٹ پہ بھی رہتے ہیں، جہاں ان کا دل کرے وہاں پہ رہتے ہیں۔ انہوں نے 100 سال کی نہیں بلکہ 10,000 سال کی پلاننگ کی ہوئی ہے۔ ان کے پاس جتنا زیادہ پیسہ ہے، یہ روزانہ روٹی پکائیں، 1 گھنٹہ روٹی پکائیں اور 1000 سال تک زندہ رہیں، بلکہ 10,000 تک زندہ رہیں، اور اس کے نیچے ہانڈی پکاتے ہوئے اس میں 5,000 کے نوٹوں سے یہ آگ جلائیں۔ پھر بھی ان کے پاس جتنے زیادہ نوٹ ہیں بینکوں میں پڑے ہوئے ہیں، وہ ختم ہونے والے نہیں ہیں۔ ہم نے بات کی تھی کہ آصف علی زرداری صاحب کا روٹ چینج ہو گیا ہے، جگہ وہی ہے، مقام وہی ہے، لیکن ایوان صدر میں جانے کے لیے اب یہ دبئی سے پاکستان، کراچی سے پھر اسلام آباد چلے جائیں گے۔ یہ آپ کے سامنے ہم نے خبر پر تبصرہ کر دیا، جس میں کہا گیا تھا کہ آصف علی زرداری مکمل طور پر صحت یاب ہو چکے ہیں اور ایوان صدر میں اپنی ذمہ داریاں نبھانے کے لیے تیار ہیں۔ ویسے ایوان صدر کے علاوہ بھی وہ جہاں بھی ہوتے ہیں وہ ایوان صدر ہی ہوتا ہے، کیونکہ پاکستان سے باہر ہیں تو پھر وہ اختیارات استعمال نہیں کر سکتے تھے۔ پاکستان میں جہاں بیٹھے ہیں، کراچی میں ہیں، لاہور میں ہیں، لاڑکانہ میں ہیں، نواب شاہ میں ہیں، جہاں کہیں بھی ہیں، بلاول بھٹو زرداری کے پتا جی جناب آصف علی زرداری صاحب صدر ہی ہیں۔ اب ان کا ایوان صدر جانے کا، اسلام آباد میں جانے کا پروگرام ہے، تو دیکھتے ہیں وہاں پہ جا کے یہ کیا توپ چلاتے ہیں یا تیر مارتے ہیں۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔